आरती होला कपूरवा से हमरा भोले बाबा के। आरती होला कपूरवा से हमरा भोले बाबा के। भोले बाबा के हमरा भोले बाबा के। भोले बाबा के हमरा भोले बाबा के। आरती होला कपूरवा से हमरा भोले बाबा के। आरती होला कपूरवा से हमरा भोले बाबा के। पहिला आरतिया काशी में होला। पहिला आरतिया काशी में होला। काशी में होला बनारस में होला। काशी में होला बनारस में होला। बाबा विश्वनाथ के मंदिरवा में हमरा भोले बाबा के। बाबा विश्वनाथ के मंदिरवा में हमरा भोले बाबा के। आरती होला कपूरवा से हमरा भोले बाबा के। आरती होला कपूरवा से हमरा भोले बाबा के। दूसरा आरतिया देवघर में होला। दूसरा आरतिया देवघर में होला। देवघर में होला बाबा धाम में होला। देवघर में होला बाबा धाम में होला। बाबा बैजनाथ के मंदिरवा में हमरा भोले बाबा के। बाबा बैजनाथ के मंदिरवा में हमरा भोले बाबा के। आरती होला कपूरवा से हमरा भोले बाबा के। आरती होला कपूरवा से हमरा भोले बाबा के। तीसरा आरतिया उज्जैन में होला। तीसरा आरतिया उज्जैन में होला। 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 बाबा महाकाल के मंदिरवा में भोले भोले बाबा के। बाबा महाकाल के मंदिरवा में हमरा भोले बाबा के। आरती होला कपूरवा से हमरा भोले बाबा के। आरती होला कपूरवा से हमरा भोले बाबा के। चौथी आरतिया हमरा अंगना में होला। चौथी आरतिया हमरा अंगना में होला। अंगना में होला हमरा अंगना में होला। अंगना में होला हमरा अंगना में होला। चर्चा होला जब अंगना में हमरा भोले बाबा के। चर्चा होला जब अंगना में हमरा भोले बाबा के। आरती होला कपूरवा से हमरा भोले बाबा के। आरती होला कपूरवा से हमरा भोले बाबा के। भोले बाबा के हमरा शंभू बाबा के। भोले बाबा के हमरा शंभू बाबा के। आरती होला कपूरवा से हमरा भोले बाबा के। आरती होला कपूरवा से हमरा भोले बाबा के। आरती होला